सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर विमल जस, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोर। तुलसीदास जी के चरण में बार बार सिर नाऊं, गुण गाऊं सिया राम के, प्रभु हनुमत हों सहाय। आइए सज्जनों, पावन धराधाम ग्राम सांगिन कछार, समस्त देवी देवता ला प्रणाम करत राम कथा ला शुरू करे के पहिली विघ्न हरण मंगल करण गौरी पुत्र गणेश, पांच देव मिल रक्षा करो, ब्रह्मा विष्णु महेश। आइए श्री गणराज जी को वंदन, उसके पश्चात सुंदरकांड के कथा पर चर्चा करबो। बोल गजानन स्वामी की। गाइए हो गणपति जग बंदन। बोलो गजानन स्वामी की। गाइए हो गणपति जग बंदन। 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 पति जग बंदन, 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 गणपति जग बंदन। गाइए हो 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 गणपति जग बंदन। जी के नंदन। भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। गाई हो गणपति जगवंदन। गाई हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। पति जगवंदन, गणपति जगवंदन। ए गाई हो गणपति जगवंदन, गाई हो गणपति जगवंदन, गाई हो गणपति जगवंदन। मोदक प्रिय मोद मंगल दाता। मोदक प्रिय मोद मंगल दाता। मंगल दाता झाड़ू मंगल दाता। मंगल दाता, मंगल दाता। विद्यावारिधि। विद्यावान। गाइए हो गणपति जगवंदन। हे गाइए हो गणपति जगवंदन। पति जगवंदन, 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 गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन, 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 गाइए हो गणपति जगवंदन। मन भीतर माढ़े मैनी सुन ले दाई बहिनी तोला बता। बोलो गौरी गौरा की, बोलो बूढ़ा देव की, हर हर। बोलो श्री सिद्धेश्वर महादेव की। जोहर जोहर ठाकुर देवता, भैया लाला गाँव को। जोहर जोहर शीतला दाई, भैया लाला गाँव को। मन भीतर माढ़े मैनी, सुन ले ओ दाई बहिनी, तोला बता। राम कथा ही बड़ सुहावन, तोला सुना। राम कथा ही बड़ सुहावन, तोला सुना। बोल लखन सिया रामचंद्र की। हर हर। से इहाँ जय बोलाही ते डांड़ ऊपर ते का। झन बोलाव भाई। काबर कोनो डांड़ गोड़ी पड़े नहीं जाता। हैं? चल ओ मौसी। एकदम दुनों हाथ उठाव, जेकर जेकर हाथ हे ते मन। नहीं हे ते मन गोड़ ल उठाव। अउ जोरदार ताली बजाव। अब भगवान के नाम में जोर से जयकारा लगाओ। बोलो पावन धाम सांगीन कछार की, दानदाता की, आयोजनकर्ता की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, गौ माता की, राम जन्मभूमि की, कृष्ण जन्मभूमि की, पावन जन्मभूमि की। और गोसाई के फोन आए। हमन जय बोलाव तो हो, कोनो मर जाही तोर लेगे बर। सियावर रामचंद्र की। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर। जवनहा मन कस ठेठा बोले, डोकरा के। जगदाधार जगत पिता पार ब्रह्म परमेश्वर अखिल भुवन के नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र जी महाराज के पावन चरण कमल के वंदन करत, स्वर के देवी माँ सरस्वती, बुद्धि के दाता भगवान गणेश जी महाराज, सब कुछ देने वाले मेरे माता पिता गुरुजन, पावन धरा धाम सांगिन कछार के जम्मो देवी देवता ला प्रणाम करत, करुणामयी वात्सल्यमयी ममतामयी माता मन, पिता तुल्य पितागण गुरुजन, माइक वाले भैया, संचालक महोदय जी अउ जम्मो बइठे हमर कलाकार के संग में साथी बहिन मन, सबके चरण कमल मा जय सिद्धेश्वर मानस परिवार, देवर तिंदा खरोरा बलौदा बाजार की ओर ले प्रणाम हे। ताली बजा के आशीर्वाद प्रदान कर दियो। बोल लखन श्री रामचंद्र के। आज परम सौभाग्य के बात हे बहिनी कि आपके गांव में राम कथा होवत हे। रामायण कहाँ होथे? जेकर पुरखा मन पुन कमाए रथे, उहें रामायण होथे। बिन हरि कृपा मिलै नहीं संता। भगवान के कृपा बगैर ये संत समागम नहीं मिले वो बड़े दाई। ये जो होवत ना रामायण ते ओकरे कृपा हे। छोड़ दू धोखा, हमन चंदा देन तेकर सेती होवत हे काम। ते ओकर लागत हे, तेल छूटत हे। हाँ, ये ऊपर वाला के कृपा हे जे आपके गांव रामायण होवत हे। अउ हमन जैसे एक छोटे कलाकार ला आप नेवता दे हव, ऐसे YouTube के माध्यम से आथे कि बला डरथे। कोई आज के डेट में YouTube में आना कोई बड़ा भारी बात नो हे, वो तो दाढ़ी रोखत ते ही YouTube में आवत हे। प्रसंग हे मोर सुंदरकांड, सुंदरकांड दोहा क्रमांक 24, 24। कपि के ममता पुंछ पर सबही कहेउँ समझाई, अउ तेल बोरी पट बाँधि पुनि पावक देहु लगाई। ऐसे तो एला हनुमान जी के भक्ति के यात्रा के, हनुमान जी के द्वारा भक्ति के यात्रा हे, शांति की खोज में, भक्ति की खोज में। ऐसे सुंदरकांड एकर सेती कहे गे वो बहिनी, एमा आठ जगह सुंदर शब्द लिखे, तेकर सेती सुंदरकांड। सुंदरकांड के एक ठन अउ अर्थ होथे भाई हो, एला पुष्प कांड के, जैसे बाल कांड ह जरी, अयोध्या कांड ह पेड़वा ए, अरण्य कांड ह डारा ए, किष्किंधा कांड ह पत्ता ए, सुंदर कांड ह फूल ए, लंका कांड ह फर ए, उत्तर कांड ह रस ए, उत्तर कांड ह रस ए, उत्तर कांड ह रस ए। एकर सेती सुंदरकांड ह किस, एमा 60 दोहा हे। सुने वो भैया, 60 दोहा, सम संख्यक दोहा हे इही कांड। बाकी में 45, कोनो में 90, कोनो में 135। एमा 60 दोहा हे। अउ 60 दोहा में ना बेटी, 30 दोहा में हनुमंत के कथा हे अउ 30 दोहा में भगवंत के कथा हे, भगवंत के कथा हे। एकरे सेती संत अउ भगवंत में एक समान भाव हे, एकर सेती एकर नाम सुंदरकांड हे, सुंदरकांड हे, सुंदरकांड हे। भक्ति खोज में हनुमान जी निकलिस त कई प्रकार के बाधा आइस। सबो बाधा ला टोर के आखिरी माता जानकी ल किहिस, अतेक लटलट ले फरे हे फर मन, कइसे कोनो खवइया नहीं? माता जानकी किथे, देख बाबू, पियइया ला तेहा से फल देबे। यहाँ 80% तो ड्रिंकिंग वाला हे। अब मात्र त्रिजटा खाथे, विभीषण खाथे अउ रावण ह फल खाथे, बाकी तो पूरा लिटिल पैग हे। अब अतेक अतेक केरा सेव फल लगाए हे, अब खवइया नइ हे, तेकर सेती बाढ़े हे। हनुमान जी कथे, जे चीज के उपयोग नहीं होवत हे, वो चीज ला फेंक देना चाहिए। उजारे के शुरू कर दीजिए। अब उजारे के शुरू करिस नहीं त भाई खाय ल धर लिस, उजारे ल शुरू कर दिस। अब उजारे के शुरू करिस नहीं मौसी, त रखवार मन आके छोड़इस। हे, का हो गे? तुमन नहीं खात हो तेला मैं खात हूँ। क्यों होते हो खाने वाले? परिस राहपट नहीं बजरंग बली के, तीन भांवर किंजरिस। तीन भांवर किंजरिस, सब जाके बलइस, अक्षय कुमार ला भेजिस, उहू गय, मेघनाथ ला भेजिस, ब्रह्मपाश में बांध के अउ बीच सभा में लेगिस, बीच सभा में लेगिस, बीच सभा में लेगिस। का हनुमान जी बंधाही दीदी? वो खुद बंधा हे। रावण, तू अपने आप को बहुत बहादुर समझता है, देखता हूं तुम्हारा कैसा वैभव है कहिके स्वयं हनुमान जी महाराज बंधा के गे हे। अउ हनुमान जी महाराज के द्वारा रावण ला समझाइस, अइसे तो बहिनी हो, रावण ला 14 झन 17 बेर ले समझाय। हाँ, सुने काकी, रावण ला 14 झन 17 बेर ले समझाय, फेर समझिस नहीं। त एक दिन शंकर भगवान ला किहिस, ते नहीं समझाते गा, तोर चेला हे। त शंकर जी किथे, देख जी, जे रावण ला नहीं समझे, ते मन समझाथे। रावण ला जे मन नहीं समझे, ते मन समझाथे। अउ रावण इतना बड़े ज्ञाता हे, अउ ज्यादा ज्ञानी ला ते नहीं समझा सके, अति वाला ला नहीं समझा सके। पर नहीं समझिस रावण ह बहिनी हो, रावण क्रोध हो गे। किहिस, अंग भंग कर पठियो बंदर। अरे बानर बहुत परेशान कर रहा है, इसके अंग भंग करके भेज दिया जाए। हनुमान जी सोचथे, लक्ष्मण ह एकर बहिनी के नाक ला काटे हे, हो सकथे मोरो ल थोरे चून दिही। अरे मोरो नाक कान ला थोरे काट दिही। त हनुमान जी न सुन न काकी, अपन पूछी के आखिरी ल धरिस, आखिरी पूछी लो, अउ एक भांवर किंजारिस। रावण देखय वो। चूमय। फेर ए हाथ में धरय, फेर एक भांवर किंजारय, फेर चूमय। रावण कथे, ए बेंदरा रही रही पूछी ल चूमत, यानी ममता पूछी में है। पूंछ मतलब होता है प्रतिष्ठा। अब प्रतिष्ठा ला संभाल के रखे वो है मेरे हनुमान जी, हनुमान जी, हनुमान जी, हनुमान जी, हनुमान जी है भाई। अब हनुमान जी अइसे चूमिस गा, त रावण कथे, रही रही के पूछी ल चूमत हे, ते किहिस कि कपि के ममता पूंछ। देख ना का कहाथे, कपि के ममता पूंछ पर सबही कहेंव समझाय। पहिली कपड़ा ल बांध लेतिस त तेल ल नहीं डारतिस गा। कपड़ा ला बांध लेतिस त तेल ल डारतिस। तेल बोरिस, पहिली तेल में बोरिस, अब बांध के आगी लगा दव, अइसे किहिस गा। तब हनुमान जी किहिस, बांचेंव ददा, बांचेंव, काबर अब एकर कल्याण नहीं हे, अब एकर कल्याण होने वाला नहीं हे, अब मैं बांच गेंव किहिस काकी। हाँ, ए बिना पूछ के जाही, त अपन नाथ ला लेके आही, अउ मैं देखिहंव, जेकर बड़ई करत तेकर का हाल चाल हे किहिस। ते पूंछ कोन हे? ये पूंछ कोन हे वो? सावित्री। बोलो पार्वती मैया की। हाँ, ये पूंछ माता पार्वती हे। हाँ, एती हे शंकर जी। अब कथा कइसे होही तेल बताबो, ए ममता का कारण होय तेल बताबो। एक ठन प्यारा सा भजन गाबो, भजन गाबो, भजन गाबो। काबर आधा घंटा सिरा गे। 1 घंटा 20 मिनट के समय हे, 40-45 मिनट अउ बाँचे हे, हे नहीं गा? कइसे करबे? सांगिन कछार में बढ़िया समय में लगे हे, दाई माई मन पियत खात होही अभी, नहीं गा? ददा मन गा, त समय भीड़ कम रथे। अब मैं एक ठन तुंहर गांव ल पांव परत हंव भाई, भगवान कसम, आन गांव में लेडीज ज्यादा रथे, इहां जेंट्स ज्यादा। इहां ददा मन के संख्या बने हे अउ दाई मन कमजोर परे हे। पहिली गांव हे, असन दूसर गांव नहीं, दाई मन कटाकट रखथे, ये मन ह कमजोर पर रथे, नहीं गा? त आओ, आप मन के बीच में एक सीजी हे, एक प्यारा सा भजन, बोल सियावर रामचंद्र की। बोलो शंकर भगवान की। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। ओहो, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली ताली बजाओ। बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। माया के पिंजड़ा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले रे। ए माया के पिंजड़ा ले का बोली बोले, बोली बोले, माया के पिंजड़ा ले का बोली। हरी का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। ए का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। हरि बोल। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। हंस बिना अमरैया, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। पर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया रे, कोयली बिना अमरैया। राम बिना अयोध्या सुन्ना, राम बिना अयोध्या सुन्ना, सीता बिना रसोई। का बोली बोले? ए, का बोली बोले रे मैना, का बोली बोले? का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। का बोली? हरी। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे हे धन मा रे, प्राण बसे हे धन मा। ए मोर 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 कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा रे, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे हे धन मा रे, प्राण बसे हे धन मा। ए मोर मोर कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा जी, प्राण बसे हे धन मा। दुनिया देखत रह गे भैया, दुनिया देखत रह गे भैया, होली जले सावन मा का बोली बोले। ए का बोली बोले सुआ, बिना के महीने बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजड़ा ले का बोली बोले। हरि बोल, जय गुरुदेव। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर में रानी, लोग कहे घर में रानी। चुन गुनी महल बनाए, लोग करे मन में रानी, लोग करे धन मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर रानी, लोग कहे घर में रानी। धन धन चुन चुन महल बनाए, धन करे धन मेरा रे, लोग कहे धन मेरा। ना घर तेरा ना घर मेरा, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया करे बसेरा। का बोली बोले, का बोली बोले, सुआ पिंजड़ा के मैना बोली बोले। का बोली बोले रे भाई, पिंजड़ा के मैना का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, मैना के पिंजड़ा का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, पिंजड़ा के मैना का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, पिंजड़ा के मैना का बोली बोले। हर हर। तैं पूछी कोन ए? त किहिन, एक दिन के बात हे, शंकर भगवान कोनो कहीं कर देव का हो? नहीं गा, का सीखे उखे नहीं रहिथे गा? अच्छा, कोन कोन सीखे, हाथ उठा। देखना रे, नरियर उरियर फोड़। त एक दिन के बात हे कका, शंकर भगवान, माता पार्वती अब्बड़ सुंदर गा। शंकर भगवान जइसे सुंदर अउ माता पार्वती जइसे सुंदर कोई देवी देवता नहीं हे। सत्यम शिवम, सत्यम शिवम। भले कई झन मन शंकर भगवान ला करिया बिलवा रिहिस कहि देथे, खसर्रा रिहिस कहिथे, मैं कहिथंव तोर थोथना रिहिस। शंकर जी कइसना रिहिस जी भइया? कर्पूर गौरम। हाँ, चल गाना हो। करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र। बोलो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। बोलो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगे। शंकर जी कइसना रिहिसे? कपूर जइसे गोरा। आरती म जलाय नहीं बेटी, कपूर वइसने गोरिया रिहिसे। अउ माता पार्वती ह दूध कस सफेद। आज से करिया बिलवा बिल्कुल मत कहना। हाँ। माता पार्वती हे ना वो मौसी, एती ल देख मोर कोती। अइसे मैं देखे के लइक तो नहीं हंव। करिया बिलवा रोगहा ल कोन देखही भई? अइसे भी मैं साउथ पिक्चर के गुंडा कस दिखथंव। रमा रेड्डी नहीं वा? हैं? नहीं का? हाँ, मोर कोती देखबे बेटी, हाँ, तोला बतात हंव। हाँ, एकदम गोरिया रिहिस कपूर कस। माता पार्वती ह दूध कस सफेद रिहिस। कतका बेर के दूध? तुरंत दुहे वाला। हाँ, तुरंत दुहे वाला दूध कस माता पार्वती सफेद रिहिस हे। तहू मन गोरी हव, फेर तुमन जमोय वाला। काबर तुमन ललहू गोरी हव। हम हा तो हमर दाई जादा जमो दे हे, तइसे लागत। नहीं का? त एक दिन के बात हे, शंकर भगवान अउ माता पार्वती बइठे रिहिस। माता पार्वती हा शिव जी के मुँहे मुँह ल देखत हे। शिव जी कथे, "काबर देखत?" त एकदम चुप बइठे हे। पार्वती कथे, "का करन? हमला बार बार नारद मुनि किहिस हे, एकर करा बर बिहाव झन कर, लोटा न थारी, खेत न बारी, एक ठन बइला हे, तेकरो जोड़ी नइ भर सकत हे।" हमला बार बार किहिस तभो ले तोला I love you केहेंव। हम तोरे करा बिहाव करेन, हमर दाई ददा के बात ला नइ मानेन। जब ले आय हन तब ले बर के खाल्हे म बइठार दे हस, दू झन लइका ल पोटार के रात दिन रथन। अतेक पानी बादर गिरथे, तोला काय फरक पड़ही, ते गांजा पिए रहिथस, सौंक देथे। हम जाड़ में मरत हन डोकरा, तोला काय करे बर हे? का होगे वो? अउ का होगे कथस? घर कुरिया बना नइ बनाबे त हमला डिवोर्स दे कहिथे। घर कुरिया बना त बनही, नइ त हमर तलाक पेपर में साइन कर, हमर ददा घर जाबो। सबले जादा परेशानी ये लइका के। ये बड़े टूरा त बने रहिथे कातिक ह, ये छोटे गज्जू हा उसनिंदा में जरी भीतर सोन ला खुसेर देथे। रोवत रहिथे। घर बना, शंकर जी कथे घर कुरिया के साध मत कर। घर बनही तहन 12 महीना में बिरला वाइट ले कहिबे। तेकर ले घर कुरिया के साध मत कर। कथे बना तब बनही, नइ बनाबे त हमर तोर नइ बनय। हम जात हन कहिके रेंगे ल धरय काकी। दाई मन के डरवाय के ही काम हे, हम रेंगे ल धरथे। हम जात हन, हम जात हन। शंकर जी कथे, एक तो अब्बड़ दिन में तोल पाय हंव। वो जनम में सती रेहे त आगी म गिर के मर गे। मैं तोर बर कतका पागल हो गे रहेंव। अब फेर ते छोड़ के जाहूं कथस वो। झन जा, घर ला बनाबो किहिस तहन सती पार्वती खुश हो गे। त वो समय म एक नंबर के मिस्त्री रिहिस काकी, कोन? बोलो विश्वकर्मा भगवान की। अब विश्वकर्मा ल बलाई, विश्वकर्मा कथे, पाँव परत हंव गो बबा, खुशी रह, काबर बलाय गा? अरे का बतावंव रे, 3 दिन होगे मोर गांजा नइ बनत हे। कइसे गो? 3 दिन होगे, डोकरी परेशान कर दे हे विश्वकर्मा, घर बना, घर बना कहाथे। जा पूछ ले, उही ल पूछ का घर बनाही तेला, कतेक बड़ बनाही ते। त काबर परेशान करथस ओ? बबा ल ते काबर परेशान करत हस? काय परेशान करत हन गा? चिरई चिरगुन तको अपन खोंदरा बनाथे, ये तो चिरई ल गे बीते, अपन घर बर बनावत नइ हे। त कतका बाप पचखंडा महल बना, पांच खंड के रहाय। त कोन कोन रही वो? खाल्हे म नंदिया बइला रही, बीच में हमन रहिबो, दू, तीसरा म कातिक रही, हाँ, चौथा म कोन रही वो? गणेश रही, पांचवा मंजिल में रोगहा भूत मन रही। पांच मंजिल के मकान बनइस काकी। हाँ। त का के बनावंव किहिस, टिपक चलही वो? हाँ, त भसक एकदम फटर फटर पानी गिरथे, बाजथे। त माटी के बनावंव कथे, घोसक देथे। त लेंटर ढालंव कथे, त गरमथे। चांदी के बनावंव कथे, करिया जथे। त सोन के बनावंव कथे, हहो का। सोन के बनाइस घर काकी, उद्घाटन करे बर रावण ला फोन करिस। हेलो रावण, कहाँ हो? हाँ, रावण कथे मंदोदरी के साथ पति ब्रह्मचारी देखत हंव। अरे ओती ल छोड़ भइया, हमर घर दुरमत बने हे, नवा नवा घर बने हे, घर उद्घाटन बर आ। बाम्हन देवता हे वो। अब बाम्हन देवता कोनो बइठे हो त पाँव परत हंव भई, ये मन जजमान देख के झोला धरथे। कसम से। कोनो महाराज थोरे बइठे हो गो। हाँ, नइ बइठे हो ना, ये मन ह ना जजमान देख के झोला धरथे। कोनो गरीबा घर के कथा हे नहीं, त 1.5 घंटा में स्वाहा कर दी। अउ उही कोनो सरपंच घर होगे ना, हाँ, पेलाथे। नहीं क्या? वो 3-4 घंटा में करथे भइया। हाँ, ना हो। अब बड़े जन झोला ल धर के आगे मंदोदरी जोर दी। केरा मुसब्बी सेव फलाही के। बोल शंकर भगवान की। त शंकर भगवान कथे, आगे रावण, हाँ, चल बइठ, बइठ, बइठ। एक कोती दाई बइठिस, एक कोती ददा बइठिस, कथा शुरू हो गे। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि, गौरी गणेश में 51 रुपया समर्पयामि। नवगिरहा में 2 रुपया वो नाऊ खोथे खा। ठीक है? नवगिरहा में 2 रुपया वो नाऊ खोथे। सुन ना काकी, पूजा चलत हे, अक्सर देखबे भाई, पूजा करे के बेर नहीं, ददा मन के चेत रहिथे, दाई मन के नी रहय। माई लोगिन मन जकजकही टाइप के होथे। हमर गाँव के बात हे भाई, इहाँ के मन ला बोल के मोर चढ़ोतरी थोरे मार पूछ ले, ते कथा हे, एती कथा चढ़ावत होथे, अइसे, अइसे गा। अउ वो कोहनी ल धर ली। ना वो, ये कोहनी ल धर ली। अई, बड़े जन बक्सा हे वो। होथे तो कथा म चेत नइ रहय, वो ते हलावत हे, चेत हे दे। अइसे करत रहिथे। ईमान से ना काकी, जकजकही टाइप के होथे नहीं वो। बाप रे, तो दादा तो नहीं हुआ। अब पूजा चलत हे का? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। आखिरी में गा, पीरा चाउर ला धर ली। शंकर जी कथे, रावण मांग ले, मांग ले, मांग ले, देबे बाबा हो। त रावण हा घर ला झांकय, सोन के घर ला झांकय। इहाँ कहाँ हे मरी भाई, ये मंदोदरी ल सूट करही। देखा, रावण आंकत हे, अउ पार्वती किथे, "ये रोगहा कइसे खिड़की उड़की झांकत हे?" हमर घर पूजा करे बर आहे, अउ ये कइसे एती तेती झांकत हे, काबर झांकत हे? ये घर कुरिया ल थोरे मांग दिही किथे। शंकर जी किथे, "मांग न गा, काबर, का होगे, ढेरियावत काबर?" "हाँ, नहीं बाबा, अतेक शौक में बनाए हस।" "मांगना है, जो मांगना है, अवघड़दानी हूँ मैं। जो मांगो सो दी वरदाना, तू जो मांगेगा मैं दूंगा।" शंकर जी किहिस तहाँ रावण कथे, "घर ला दे दे न गो।" पार्वती ओ बखानय, तोर जौहर होती, तोर आँखी फूटती, तोर तथा सुन। जे घर ला मैं रिहा के बनवाए रे, ते घर ला ते मांग के लेगत हस रे। हाँ, लेगत हस रे घर ला। अब घर ला मांगी तहन आखिरी में भूरसी दक्षिणा। भूरसी दक्षिणा, बेटी अउ बाम्हन हे, दुनों ल कतको दे ले। ना गा भइया, बेटी अउ बाम्हन हे, दुनों ल कतको दे ले, आखिरी में रूंगही। ते बेटी माई मन कतको मइके म ते 3000 के लुगरा ले देन भाई, आखिरी म अपन दाई के साया ल चोरा के धरही। नहीं हो, चोट्टी हो, आखिरी म धरही भगवान कसम। हाँ, अब भारी अक्कल इकर, अपन घर में जाके फोन करही। हाँ माँ, पहुँच गेस बेटी? ए दे अभीचे पहुँचे हन, तोर दमांद ह बायलर बर गिसे। दाई, काय झोला ल देखे तब पता चलिस हो, का हो, तोर साया मोर झोला म आगे हो। ओला त मालूम हे, चोट्टी भसकाय हे। ठीक हे? काबर बेटी अउ बाम्हन, ये दुनों झन ल कतको देबे ना, वो कहाँ जात हो? ये मन कइसे परदा ल बुलकथे दाई? सियावर रामचंद्र की जय। ये मन परदा ल बुलकत त काला नी बुलक दिही का? सियावर रामचंद्र की जय। ये रद्दा बनाए ते फोकट बनाए का? ताली बजाव बुलकइया मन बर। वो मन बखानही रोगहा भैंसा हे, तेला मन बोलत। त तुम्हर गांव एक नंबर के लागत मौसी, भगवान कसम। हाँ, कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, ते रहि जाते, तइसे लागत। या डोकरी तक स्माइल फेंकत हे। सियावर रामचंद्र की जय। हैं? त देखत हस गा, बेटी अउ बाम्हन कतको दे ले, आखिरी में रूंगी। हाँ, भूरसी दक्षिणा समर्पयामि। रावण कथे, मांगो, पार्वती ल दे दे। पार्वती कथे, मैं नइ जांव ददा इंकर घर, काबर ये मन चिकन धसाथे, मैं नइ जांव। शंकर जी कथे, जो वादा किया वो निभाना पड़ी। रावण के संग पार्वती जाना पड़ेगा वो, जाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा। तब पार्वती काय कहय, तू बेवफा है, मैं जान जाता, तुझसे कभी भी दिल ना लगाता। ओ पिया पिया, ओ गधा बना, क्यों भुला दिया आके दिल मेरा चीर। झन रो, रंग मिलेगा तुझे तेरे तस्वीर के। शंकर जी कथे, तोला जा, मैं कहीं नहीं जाना। रावण कथे, चलो मम्मी, घर में रहिबे वो, एक कोती घर ला बोहे हे, अउ एक कोती काकी माता पार्वती लेके जात रहा। एक दिन के बाद नारद कथे, ए रावण ह दाई लेगत हे, घरो लेगत हे, अउ दाई रही तिहां ददा रही। है नी, लंका लेगत हे। अब दाई रही तिहां ददा रही, अउ दाई ददा रही तेकर टूरा ल कोन मारी? वो खुद महाकाल जाथे अउ महागौरी जाथे, बीच रद्दा म छेक लिस रावण ला। कोन हा? नारद मुनि हा। ये रावण, क्या है? कहाँ जात हस? घर जात हंव। त ये काय? ये सोन के घर ए। ये काय? माता पार्वती ए। नो हय, आय, नो हय, आय। माता पार्वती ममहाथे, सूंघ के देख, दाई ल जाय बर नइ रहय, बदबू करे ल। उही जगह छोड़ दिस, डुप्लीकेट ला डोकरा धरा दे। उही जगह छोड़ दिस बेटी, छोड़ दे हे, सुने वो। उही दिन किरिया खाइस बेटा, जे घर ला मैं बनाए, वो घर ला ते मांगे हस, वो घर ला एक दिन जलाए बर मैं खुद आहूं, खुद आहूं, खुद आहूं, खुद आहूं, खुद आहूं। एकरे सेती कपि के ममता पूंछ पर, वो पूछी कोई नो हय, माता पार्वती हरे। तेल में बोर दीस, कपड़ा ला बांध दीस, आगी लगा दीस, अउ लगा दो, ए बिना पूछी जाही का? हनुमान कौन है बेटी? हनुमान संत है। आदरणीय श्रोता समाज, तुंहर पांव पर के बोलत हंव भाई, रावण एक गलती करिस, सब ला मारिस, सब ला कुदइस, पर कभी संत के सम्मान नइ करिस, संत के अपमान करिस। आज जे घर में संत के अपमान होथे, वो घर पूरा बर्बाद होथे, बर्बाद होथे, बर्बाद होथे, बर्बाद होथे। कभी भी जीवन में संत के अपमान मत करना। बोल सियावर रामचंद्र की। अउ एक प्यारा सा भजन आप सबके बीच में ले चलन, बोल शंकर भगवान की। सुने काकी, चोला माटी के हीरा, हमन जुन्ना गाना वाला नहीं, हमन दिलीप लहरिया वाला नहीं, हम साफ बात, ना गोरेलाल बर्मन वाला, ना रे, हमन डोकरा डोकरा वाला नहीं। वो काकी, चल गाबे वो सामबती। एकर का भरोसा चोला माटी के रे। चलो, रुक तो रे, पहली तुमन शुरू करो। चल तो गाओ। ऐसे रे, मैं घर चल दीस का, का? पैसा बर गे रहे का? काबर मैं दू मंच ले ना 3500 लाए हूँ तीन मंच में। इहाँ ज्यादा नहीं कहूँ, 4.5 टाइप के हो जाए। का तो ई लोग हम ललचा है का? सिया रामचंद्र की जय। चल गाहू ए बेटी। चोला माटी के रे, हाय रे चोला माटी के। एकर का भरोसा चोला माटी के, एकर का भरोसा चोला माटी के। तोला माटी हे रे। हाय रे चोला माटी के ना। एकर का भरोसा भैया माटी के हे ना। एकर का भरोसा भैया माटी के हे ना। चोला माटी के हे रे। हाय रे चोला माटी के हे ना। एकर का भरोसा भैया माटी के हे ना। एकर का भरोसा भैया माटी के हे ना। चलो, दोनों हाथ उठा के ताली बजाओ। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी हो, हो। हे द्रोण जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी। द्रोणा जैसे गुरु चले गए, कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी हो, हो। बोलो। कर्ण जैसे दानी भैया, कर्ण जैसे दानी। बाली जैसे वीर चले गए। ए हो। चलो बेटी, बाली जैसे वीर चले गए, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। चोला माटी के हे रे। हाय रे चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। एकर का भरोसा चोला माटी के हे ना। कोनो रहिस ना कोनो राहय, आही सबके पारी, आही सबके पारी। कोनो रहिस ना कोनो राहय, आही सबके पारी संगी, आही सबके पारी ना। काल ह नइ तो छोड़य कोनो ला। ओ! काल ह नइ तो छोड़य कोनो ला, राजा रंक भिखारी चोला माटी के हे ना। एकर का भरोसा एकर का भरोसा चोला माटी के हे ना। चोला माटी के रे। हाय रे चोला माटी के हे ना। जय हो। एकर का भरोसा भैया माटी के हे ना। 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 एकर का भरोसा भैया माटी के। हर हर। त रावण काय कहाथे, बिना पूछी जाही रे, एकर पूछी ल जला। त कोनो ल जलाए से कोनो जलथे का? बोल ना वो। ककरो जलाने से कोई नहीं जलता, वो खुद जलता है। किसी को जलाने का प्रयास मत करो भाई, खुद जल जाओ। जलो मत, ओकरे सेती लिखे के ट्रक, जलो मत, बराबरी करो। इसको जला दिया जाए, अपन नाथ ला लाही, अपन स्वामी ला लाही, जेकर अबड़ बड़ई करत हे, भारी बड़ई करत, तेला देखूं कैसा है वो। कहा, बचन सुनत कपि मन मुस्काना, ओकरे सेती बोली ल सुन के हनुमान जी मुस्कुरा दिस। मुस्कुरा दिस भाई, हांसिच नहीं हे, मुस्कुराना, हंसना मुस्कुराना म अंतर हे। सुने वो, स्माइल प्लीज। त स्माइल करबे त चेहरा अच्छा दिखथे, हांसबे त। अउ देवता मन हमेशा मुस्कुराथे, देखबे, कोई भी देवता मन मुस्कुराथे अउ राक्षस मन हांसथे। हांसिस त जान डर राक्षस। स्माइल अच्छा आदमी नहीं, मुच्छ ले कर दी। हाँ, स्माइल यानी मुस्कुराना, है नी? त हनुमान जी मुस्कुरा दिस, काबर? धन्य हे शारदा दाई, हे सरस्वती मैया, ते मोर सहयोग करे दाई, एकर बोली ल पटल, एकर बोली ल बदल दे, नहीं त मोरो नाक कान ल झन काटे कि मैं सोचत रहेंव। हैं? एकर बोली ल बदल दे दाई, धन्य हे वो शारद मैया, तोर पइयां लागंव मैया, ते एकर बोली ल बदल दे। जातुधान सुनि रावण बचना, लगे रचे मूढ़ सोई रचना। अब सब अपन अपन तैयारी करत, कोनो अपन घर के धोती लावत हे, कोनो अपन कथरी लावत हे, कोनो चद्दर ला लावत हे। यहाँ तक के वो सुने मौसी, राक्षसीन मन अपन नवा नवा तीजा लुगरा ल तको, अपन अपन घर के सब कपड़ा लावत हे, सब झन अपन अपन घर ले कपड़ा लावत हे। सुने बेटी, रहा न नगर बसन घृत तेला, बाड़ी पूंछ की कपि खेला। वो घर में न ककरो घर तेल बाचिस, न ककरो घर कपड़ा बाचिस, न ककरो घर घी बाचिस। एकर अर्थ का हे? एकर अर्थ का हे गुरुजी? जे कोई व्यक्ति अब किसी संत ला सताना चाही, कि साधु ला सताही, तेकर घर ले तीन चीज गायब हो जाथे, तीन चीज गायब हो जाथे, तीन चीज गायब हो जाथे। घी के मतलब का होथे? शांति। हाँ, कैसे भैया? घी के मतलब का हे? शांति। शांति करे बर घी करथे नहीं। जे घर में अगर साधु के बदनामी करत हे, जे घर में अगर संत के बदनामी करत बेटी, वो घर से शांति चले जाथे, शांति चले जाथे, शांति चले जाथे, वो घर में कभी शांति नहीं बांचे। वस्त्र याने इज्जत, वस्त्र याने इज्जत, वो घर से इज्जत नहीं रहे। तेल मतलब होथे प्रेम, नम्रता, वो घर से प्रेम अउ नम्रता भाग जथे। अउ ये तीनों भाग गे बेटी, मैं रामायण के आगू कहत हंव कसम से, वो घर के नाश हो जथे, नाश हो जथे, नाश हो जथे, नाश हो जथे, नाश हो जथे। वो घर के नाश निश्चित हे। ओकरे सेती किहिस, रहा न नगर बसन घृत तेला। न उहां कपड़ा बाचिस, न घी बाचिस, न तेल बाचिस। हनुमान जी अतका पूंछ ला बढ़ाइस काकी। त पूंछ ला कतका बेर छोटे करिस किथे जानथो? लंका के सब कपड़ा सिरा गे किथे भैया। हाँ। पहिरे रहय तिही भर बांचे रहय। पहिरे रहय तिही भर बांचे रहय, त माता सीता करा चल दे रहय राक्षसी मन। तोर साड़ी ल दे, हमन हा वो बेंदरा के पूछी म बांधबो कहिके। तो हनुमान जी सोचे लगिस, भगवान, माँ ए, माँ के ऊपर आँच मत आय कहिके अपन पूंछ ला समेट लीस, समेट लीस, समेट लीस, समेट लीस। ये है मेरे बजरंग बली, बजरंग बली, बजरंग बली। ये है हमर बजरंग बली बेटी। बाजै ढोल देई सब तारी, नगर फेरि पुनि पूंछ प्रचारी। बाजा बजावय, ढोल बजावय, सब ताली मारे, बजरंग बली देखत हे। एकर से का सीख मिलथे भाई? किसी को हंसो मत, किसी के लिए ढोल मत बजाओ, किसी के लिए ताली मत बजाओ, किसी के हंसी मत करो। और जो दूसरों का हंसी करता है, वो खुद हंसी का पात्र हो जाता है, हंसी का पात्र हो जाता है, हंसी का पात्र हो जाता है। इसलिए जिंदगी में कभी किसी को ताली बजा के मत हंसो। ताली बजा बजा के हंसत भाई। पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। आगी ल बरत देखिस नहीं, हनुमान जी नानकन बन गे। एकर से का मिलिस भाई? हनुमान जी बड़े बड़े काम करे कका, बड़े बड़े काम करे मोर बड़े भैया हो। वो छोटे बन के करे हे, छोटे बन के करे हे, छोटे बन के करे हे। अब हमन बड़े बन के कर। मोला तो अध्यक्ष बना देतिस रामायण समिति के। कैसे भाई हो नारायण भगवान? हनुमान जी हमर में कतका अंतर हे? करने वाला कभी भी छोटा बन के करता है, उसे बड़ा बनने की जरूरत नहीं है। छोटे बन, बरी बन। पीठी उही हे वो, पीठी उही हे, सुने काकी, बरी बन, बरा बनबे त बसियाबे। बरा कतका बड़ रहिथे, आखिर उरीद दार के ताय का? कैसे मंगलू? बड़ा बनबे कि बड़ी? बड़ा बनबे कि बड़ी? बड़ी बन जा, आगी ताम सुखा जा, तोल छेवरिया खाही, तोल छेवरिया खाही, तोल छेवरिया खाही। हाँ, अउ वो गुन देथे। अब बरा, त हमन कोई भी काम ल करथन त बड़े बन के करथन। हनुमान जी कथे, भाई कसम से कहत हंव मोर दाई, कोई भी काम करो तो अपने आप को छोटे बना लो, छोटे बना लो, छोटे बना लो, छोटे बना लो। अउ जे अपन आप ला जतके छोटे बनाथे, उही एक दिन सबले बड़े। जे अपन आप ला जतके छोटे बनाथे, सुने वो, अपन आप ला छोटे बनाना जी। त अतका झन बैठे हो सांगिन कछार में, कोन छोटे बनना चाहत हे? अति लघु रूप, परम लघु रूप तुरंता। भगवान हनुमान जी जब भी कोई काम करे, छोटे बन के करे, अपन आप ला छोटे बनाए, तब वो आगे बढ़े। ये रामचरित मानस भाई सुने भर के ग्रंथ नो हे, माँ कसम कहत हंव, ये जीवन में उतारे के ग्रंथ हे, उतारे के ग्रंथ हे, उतारे के ग्रंथ हे, उतारे के ग्रंथ हे। रामायण सुने भर ले नहीं होवय। कैसे भाई चैनल वाला, का नाम हे तुम्हार? उमा शंकर यूट्यूब चैनल, अइसने बढ़िया हे। ये निस्वार्थ सेवा हे, मीडिया हे बेचारा मन, एकरे बदौलत पूरा कलाकार मन फुदरत हे, हे नहीं? हाँ, बेटी हो, ये आए भाई मन बर जोरदार ताली हो जाए। सियावर रामचंद्र की, हे कि नहीं बेटी? तो अपन आप ला छोटे बन के देख, भगवान कृष्ण तको राजसूय यज्ञ में अपन आप ला छोटे बनाए रहिस कि नहीं? चल बता। भगवान कृष्ण हा अपन आप ला छोटे बनाइस नहीं वो काकी? पांडव घर के जूठा पतरी उठइस, जूठा पतरी उठइस, जूठा पतरी उठइस। आज भगवान ला दुनिया में, जबकि वो यज्ञ के अध्यक्ष था, यज्ञ के सर्वेसर्वा संरक्षक था। अभी भी कोनो समाज के संरक्षक ला ते पतरी उठाय ल कहिथो। नहीं, नहीं, वहां पर होता दादा। अभी भी जैसे साहू समाज में अध्यक्ष वगैरह होही तेला कहि दे, चल तो भोजनालय के पतरी उठाबे। का बात करथस राम प्रसाद, बेइज्जती करवाथस का? कइसे? नहीं, तोला नहीं कहा था भैया। हनुमान जी कहता है, बड़े बनने के बाद छोटे बन के भी देखो, जिंदगी की आनंद वही आता है, वही आता है, वही आता है, वही आता है। अपने आप को झुका के देखो, अपने आप को छोटे बना के देखो, तो जीवन के आनंद वही आता है। हनुमान जी छोटा बन गे अउ अटारी म चढ़ गे। ओला देखिस राक्षसी मन, ये दादा। त आज के डेट में सब सुनवो, एती ल देख, एती ल सुन। मैं एती तेती ल देखथे ना, त अइसे लगथे मैं हाफ पैंट हंव का रे। भगवान कसम, मैं कथा कहा कथे, मोर माइंड खराब हो जाथे। सुनत ह त मन लगे, खावत ह ते अंग लगे। सुनत ह ते मन लगे, खावत ह ते अंग लगे। 1 घंटा 20 मिनट के जगह में 1 घंटा सुन, मन बुद्धि चित लगा के सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लूसन के बदनाम मत हो। खात ह तो डकार में परोसी परेशान हे। कइसे का? रोगहा भख ले बस्सावत ह, त तोर खवई का काम के? ए, साफ बोलथंव भाई, कथा मत बइठ, कथा ल तोर ऊपर बइठार, तब ए कथा के मायने होही बेटी। एक एक रुपया ल जोड़ जोड़ के भगवान में लगाय ह, वो सफल होही, वो सफल होही, वो सफल होही, वो सफल होही। कथा सुने भर ले होही त मैं सुना देथंव। मनुष्य रूप तपस्या करी भगवान प्रकट हो गे, तोरे असन लोग लइका होही कि चार झन लइका हो गे, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न खेलिन कूदिन, पढ़िन लिखिन, विश्वामित्र मांग के ले गे लक्ष्मण अउ राम ला, ताड़का मर गे, अहिल्या तर गे, धनुष यज्ञ धनुष टूट गे। चार ठन बेटा, चार ठन बहू बर बिहाव हो गे, वापस आ गे। एक झन धोबी वापस आ गे। कैकेयी अउ मंथरा कारण भगवान 14 साल बर जंगल निकल गे। केवट ह तर गे, अत्रि मुनि के आश्रम में चल दिस, पंचवटी चल दिस, सूर्पनखा के नाक कान कटा गे, खरदूषण मन झपा गे। रामायण सुनावत हंव। खरदूषण मन झपा गे, सीता के हरण हो गे, जटायु के तरन हो गे, बाली के वध हो गे, सुग्रीव के मिलन हो गे, पुलिया बंधा गे, रावण मन परिवार सहित पटपट ले मर गे, भगवान वापस आ गे। एक झन धोबी कारण जान देख 14 से माता सीता हे तेन ह जंगल चल दिस, जंगल में लव कुश के जनम हो गे, यज्ञ हो गे। भगवान हे तेन सीता ला बलाय बर गिस, दाई धरती म हमा गे, भगवान अपन लोक चल दिस, रामायण सिरा गे। अब काय सुनू, महाराज ला बलाओ, सतधारा नहाओ। सुने भर से जिंदगी पार नहीं होय गुरुजी, ये जीवन में उतार के देख, उतार के देख, उतार के देख। आज हाँसत रहा बेटी, हनुमान जी ला देख के ते मन रोए धर ली, इसलिए ज्यादा हंसो मत, एक दिन रोना पड़ जाएगा, रोना पड़ जाएगा, रोना पड़ जाएगा, रोना पड़ जाएगा। अउ रोवत हे राक्षसीन मन, माईलोगिन के रोवई ला जानते हो। मैं का करंव दाई, मोर लुगरा ल बांधे दाई वो। लइका मन ला पोटार बेटा, लइका मन ला पोटार के रोए, दाई मन कलमा पढ़ पढ़ के रोथे। इंकर रोवई ही मन ला सूट करे दादा। मैं का करंव दाई, मैं का करंव वो। ई के बिना नहीं रोए सके ना काकी। अब भर्रट ले छिरक के, छिरकी त जान डर रोवई बंद। त तुंहर से मोर एके शिकायत हे, छिरकथव ठीक करथव, फेर हाथ ला निरमा म धो ले करो। कइसे हो भाई? अइसे रट ले छिरक दे, अउ ओतके बेर रोटी बेलत हे, त घी ह मिलही कि नहीं, तेला बता। राक्षसीन मन रोवत हे। उही समय हनुमान जी ला सहायता काकर मिलिस? बाप के मिले हे, बाप के मिले हे, बाप के मिले हे। कोई भी बेटा कब सक्सेस होथे? जब माँ और बाप के आशीर्वाद होथे, आशीर्वाद होथे, आशीर्वाद होथे, आशीर्वाद होथे। सुने काकी, पहिली माता सीता का आशीर्वाद होइस, अब दूसरा में बोल पवन देवता की। ए हो, हरि प्रेरित तहि अवसर राम। चले मरुत ताली हो जाए। ए हो, अट्टहास करि गरज कपि, बढ़ि लाग आकाश हो राम, बढ़ि लाग आकाश हो राम। तहि हरि प्रेरित तहि अवसर, चले मरुत 49। एक प्रकार के हवा तक नहीं, 49 प्रकार के हवा। अब हवा कोन हे? पवन हे। अब पवन के बेटा कोन हे? हनुमान जी हे। जब बेटा ऊपर आंच आथे ना, तब बाप खिसियाथे। अरे, मोर टूरा ल जलाहूं रे। कतको डोकरा होही ओकर, वो डोकरा के आगू म ओकर टूरा ल मार के देखबे, तोर कतल कर दूं। भाई, बेटा ऊपर आंच आवत हे, बेटा ल जलाए के प्रयास करत हे, त हवा ह कइसे करही? अइसे हवा चलिस दाई, हम रहेन ओतका बेर, ये उड़ी कुछ। हमन दूनों झन उड़ियाए हन, त मोर माड़ी ल पर्वत में लाग गे, 3 दिन ले पातर हो गे। न रे? हाँ, कहाँ तो रोगहा न सिया रामचंद्र की। हैं? कइसे काकी? तेही अवसर 49 प्रकार के हवा अउ आगी भर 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 भरे हे, भर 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 भरे हे, भर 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 भरे हे। सब रोवत हन। ओ देह विशाल परम हरुआई। मंदिर ते मंदिर चढ़ी जाई। सिया राम, सिया राम। बोलो। सिया राम, सिया राम। ओ। हनुमान जी मंदिर के मंदिर चढ़त हे, एक छलांग, एक छलांग कूदत हे। तो लंका कइसे जलत भइया? बाबा गोस्वामी जी किहिस, लंका कइसे जलत? जरई नगर भा लोग बिहाला, झपट लपट बहु कोटि कराला। राम राम सिया राम। जरई नगर भा लोग बिहाला। उहाँ के मनखे मन बेहाल हो गे, जेकर हाले नइ रहिते, अउ सब पिए पाहे, कहाँ ले भागे भइया? त अतके अंतर रहिस भगवान के संग। पहिली के राक्षस मन के म बड़ ताकत रहय जी, बिकट भइया। काकर सेती रहय जानथस? पहिली के राक्षस मन फूल खा ले त पिए। मैं सुने हों कि सांगिन कछार में कोई पीने खाने वाला नहीं है। एको झन हे वहाँ? ठीक है, मैं देखो झन लौंडा देखबे नहीं करे। ते तुंहर चलथे रे माइक वाला। त पहिली के राक्षस मन के ताकत का रहा? फुल मांस ला खातिस, तब दारू ल पिया, त एसिड ह गलाय ना, तब ललकारे, "हे, का बोलता तू?" अब के राक्षस मन फुल पी लेथे त खाथे। अब वो तो पूरा जलो डरे। मेरे को समझते नहीं। कैसे? ठीक है? त उहाँ के राक्षस, सब चीज के लिमिट होथे भाई। काबर एहू दारू भी निकले हे ना, ते समुद्र मंथन ले निकले। 14 रत्न में हुए दवाई हे रे। त दवाई के रूप में पी, त दवाई। ये तो पेट भर चमका दे। रामचंद्र की। नहीं क्या? नहीं बा। त राक्षस मन पिए का के? हाँ, देवता मन उही ल पीथे, उही लेवल हो गे नहीं का? बड़े आदमी पीथे तेन RS हे। लेबर ह पियत ते सोले। नहीं का? देवता मन पिए ते सोमरस हे, राक्षस मन पिए ते दारू हे। सियावर रामचंद्र की। एक बार जोरदार ताली हो जाए। अब पीला बत्ती जला दे बाबू, तोर समय हो गे। काबर मैं जान डरे, है नहीं? चल, चल, जला, बढ़िया जला, ऐसे। नहीं वो, हाँ, जाथन मौसी, रुक तो रे, जाथन वो, जावन, बोला नो, नहीं जाल किया, फेर वो टोली वाला ल विदा कर दो। नहीं गया, वो गाँव से दी 1 घंटा हुई है, गा दे वो। दस्तखत वाला में फंसे। रजिस्ट्री। अब कई झन जानत हे, ये रोगहा फूल सिंह भसकहा हे। ये अट्ठी छट्ठी कोती रेंगाई जा। काबर ओ दरी मोर टूरा ल भेज दे रहे मैं। तबीयत ठीक नहीं रहिस। नहीं, वो 21,000 में एक ठन प्रोग्राम आ गे रहिस। त ये दरी किसे रोगहा डेरगोड़िया ल कैसे बांधे जाए? त ये मन रजिस्ट्री वाला, वो दस्तखत मार मार के देवत। हमन उही वाला फोटो देखथन। सुने काकी, तुंहर पाँव परत हंव हो, कहीं बोल परे होबोन, त भगवान तुमन ला क्षमा करय। नहीं गा? नहीं जी। अउ अइसने तुंहर गांव रामायण होवत रहय, खूब तुंहर बेटी बेटा मन पियत खात आगे बढ़त रहय। मैं कहा, दूध ला कहत हंव भाई। नहीं गा? दूध हे, मिठाई हे, अइसे कहत हंव भाई। सियावर रामचंद्र की जय। चलो, अंतिम प्यारा सा भजन है नहीं? हाँ? बोलिए वृंदावन बिहारी लाल की। हरे रामे रामे भूता रामे रामे भैया रामे महामुनि वैशंपायन राजा जनमेजय को कहने लगे, भैया, आज मैं तोला तोर वंश के कथा ला सुनाए बर जात हंव बेटा। रागी, हाँ, पार होगा। ये रागी नो हे, आगी। रागी नहीं आय वो बेचारा, न गायक का तको नहीं आएगा। बेचारा के तबीयत खराब हे। ये ह झुनकी बजई हे, तेल पेटी धरा दे। जब बजाथे, वो थोड़ा बहुत गाथे, एक दरी नहीं। ते ह आने आने चपकत रहिबे की। क्या बता? नहीं, झाड़ू, एकर नाम झाड़ू। पूरा साफ कर देथे। यह वाला कैसे भाई? अरे विपत्ति साथ दे देथे, ये बहुत। हाँ, बोल सियावर रामचंद्र की। चलो। अगा रामे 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 राम। बोलन लागे रागी। माता गंधारी रोज के शंकर के पूजा गा, के पूजा गा। एक दिन शंकर भगवान, तेहा वरदान वो मांगा, ये दे मांगा। वरदान मांग ले। ये दे मांगो बेटी, वरदान ला वो, ये दे मांगो दाई, वरदान ला वो, आओ, तोला वो। तोला वो देवा।